भौजी देखिए भैया हो नहीं आई त हां बोलाओ तनी बैठी त एगो करही धरे के बाबू गेल बनल लकड़ी तोरे आ तोन के बैठ के बतियाओ तो का करत घरे बैठी एगो तनी रस्ते के बात बतियाए रहा का तोन के रोज बतिया रोज हेराई रहता ये तो दिन भर व्यस्त रहते एने ओने आ तू एगो कमे लगल रहते का कहत बोल बैठी ना बताओ तनी तू जा हो जैसे जोर पानी लेके आ पानी जल ले आओ भैया से बना रे ना क्या करे सुन तनी हां बोल बुझिया ना हां एगो लड़का से बतियावत तनी लेके से कहां के लेके रे के जन कहां कहतली कि हम बचपन से जब से पढ़त हई ना भौजी हां तब से हमार प्यार हो गेल ओकरा से आ उ कहता शादी करे के आ इहो कहतली राजी वाली शादी करे खातिर मार के दोनों का मुंह फोड़ देब हम जमाना गांव घर इतना हमारी इज्जत करेला ये कुल करतिया सुनी ना अब जाए दी जौन हो गई तौन हो गई जाए दी चुपचाप शादी कैला में भलाई बा चुपचाप ओकरो माई बाबू से लइको के माई बाबू से राई बात लेके इनकर बियाह कर दिए ना त भाग जे ना त कतना इज्जत रह जी हमनी के कितना इज्जत हवे को पुरानिया आदमी बाना दिन भर काम करता ना वो जाके आ तोन के ये नौटंकी बाटे तेरे उ बतिया ये कुल काम करते हो धीरे धीरे बोली जी गांव घर का आदमी सुनी त का कहू चुपचाप रही चुपचाप के बोलतनी अच्छा होते पानी के धक झोटा कबार ना देला ओकर हमार से कुल बात छिपा के रखतिया सियान लड़की के नाम मारल जाला ऐसे काम करम मत सियान लड़की के नाम मारल जाला तू तो फोन से बतिया या तू करी जा दी अब हां गांव घर देखी त का कही सब के हमारा देह बन छुकी हां तरी को ये त लाज नहीं के घर द्वार देखी के कोने के पढ़ लिख के उतर ओकर घर द्वार को दहली बढ़िया पढ़ लिख ले त कहीं अच्छा खासा काम देके लगा देबो करा के तू बिया तेनो फोन से बतियावतिया तू करतिया आ तू बात को समझते नहीं कि अब बुढ़ पुरानिया बना एगो कितना काम करत हो घूम घूम के हां गोल बन लकड़ी तोरे ओ का जा कांगे देखे के ना हो ये कुल आजकल जमाना चल गेल बाटे जान ली जमाना चल गेल बाटे तोने के जमाना खराब करे बोले से खाली फोन से बतिया के बक चुप रह पहले शादी कैला भी भलाई बटे जे बोलला से ना होई चिल्ला के का करम भाग देने त कौन इज्जत रह जी बताई चिल्ला के काट के गाड़ देबो ऐसा काम को दी तो हम बड़ा बड़ा काम बड़ा चुप रही एकदम चुप रही शांति से रही पहले ता कैसे हम शांति बड़ा ओकर काम दियो चुप रही जे बैठी पहले बैठी बैठी तो ये हाला नहीं के करे के ना गांव घर का आदमी कहि कि सियान लड़की के का बात पे मारता न था बड़ा ओकर के ओकर बड़ा के ओके प्यार से समझा दी पढ़ावत लिखावत बानी अब बाबूजी से राय बात ले ली सुनी राय बाबूजी से कही नहीं बात बटे हाला वाला कैला के कोनो बाबूजी जरे तो और मार के लठिया लठिया फाड़ दे पिठिया बहुत खिसिया हम आजकल जमाना चल गई बटे भाग जन त कौन इज्जत रह जे ढेर इज्जत बढ़ जे का के और कमे हुई इज्जत कैसे भाग जा बना मन के बिया लेके भाग जाई काहे ना भाग जे आजकल देखत नहीं कितना लड़की भाग जतैसन तो भाग जा तो हमारा उला नहीं हो मार के हम आदमी ने बना देब अब पुरानी आदमी दिन भर लकड़ी तोड़ता कितना खाए पिए के व्यवस्था करता अब बोल अपने मन करतली हां और पानी के तो हम बता देंगे ओकरा के बताओ हई घर में रह रहल इनके ये कुल काम रहल बाटे करे के न धरे के करे पानी करे दे भैया देखिए हमारी मत भैया करे करे वही रात में ये लोग काम धाम मत कोई भौजी देखिए करे भौजी के का बतिया टेलीफोन से सोनी पहले हाँ। लेकिन पे हाथ उठाओ लगम न छुना छोड़ी लड़की जल पीछे मार के फाड़ तो मारम नहीं हाँ। ये कुल एकर काम बाटे खाली दिन में मोबाइल दे के लिए करके आ दिन में बतियावत आई जा दी प्यार कइले वाली तिनका शादी कर दी प्यार मारे तोहर प्यार वही उतर जी जन लोग ना हमारा प्यार कोले बिया प्यार करे से आला कोले वाला सब हे बाबू दो लकड़िया देखा कितना काम दो बाबू तोरा ओनियाले ओनियाले नाले के आवे करला अब एक घरवा नहीं है त कोहत ला दला कड़िया अबे हम आनी हो जिसे द्वारा पर लेवा कुल मेहमान रहना ले लिया के घर धनी हो सब तोहरा के गोली खोजे काहे जी हल्ला कोले पानी ले बाबू के पानी लियो का हल्ला कोले बात का कोले बोलो बैठी जी बाजी पान ले आओ बाजी लेके आओ तनी का ला उतरल रे हालत तू कहतला हां घर में रह रहल बहुत बदमाश हो गइल छ घर रहत मोबाइल बाटे दिन भर तू का बदमाश हो गइल रे अरे कुछ आउ ना बाबूजी एकदम ऐसे सन कर दे ला ए तेरे कोता सुनकर भाई हम मारा भैया गल फरिया फाट दिलो कि ना हमरा के हम सब अरे का हो गइल रे मोबाइल दे दे बतिया के हो करके हमारे कितना हो पानी ला कितना चिल्लाता है जी जरा से ड्राइवर तो कहीं है के कर का हो गइल रे लगनी चिल्लाए का हो गइल का हो गेलो के देखा है के देखा है तो ई दिन भर बतिया के फोन से ली बाबू अरे कहां बतिया उतरल रे बाबू कहीं ना बतिया उतरनी हो करे कोते कोई ना बतिया उतरल झूठ झूठ बोल के तुम जान लखिया भैया हम बता दही बाबू भौजी से तू पूछला हम जवन चिकोले बन तुम जिन इनसे बता देल बनी बाबू इनका से पूछला भौजी से ला अब के कर सुनी अरे ये बतिया उतरल या मनसा का बनोले वाला सुनी बाजी उनका के चुपचाप बैठाई तनी बैठाई चुपचाप
हमार दिमाग एकदम खोपड़ उड़ के बैठ के हम जब आनी हो ते तक तो फोन से बतियाओ तेरा ओने जाके तब तक फोन से बतियाओ तेरा खाली दिन भर फोन से बतियाओ तेरा हैं भौजी देखो तू ए चुपचाप बैठे है जगह को बात कहते नहीं बाबूजी से रो से राई दे बात कह दिया बात हम कहत नहीं वही हम बात अब देखब नहीं आदमी बना तो बताइए का बतिया हो का बतिया के कोना लेके से कहते कि प्यार करब हम मर जे भाई करब ये तो कह दिया न रे हमने के जितना हो गांव घर का कही सही कहता रे हैं बाबूजी सुनी हां सही कहता नहीं हुआ के ई हमसे हम फोन से रोज देखने बतियावे त आज कुछ नहीं के कर से बतियावे दे तो कहत है कि एगो लड़का से हम प्यार करना भौजी हम शादी ओकर से करब ना त उ मर जाई तो हमनी के शादी कैला भी भला देख बाबूजी जान अब आई हम मार के मुआ देती अब आई मार के मुआ देती लेकिन हम जुग जमाना देखतन हां बाबूजी भाग ठीक ना? क्यों ना फायदा कर जुग जमाना दे धंधा कहे नटाई दबा देती लठिया ले खत्म हो जेतु बता जाती एकदम खत्म हो जेतु कौन लड़का रे बाबू हमर संगे पढ़ेला संगे पड़े ओकर से कभी शादी करी हां बाबू कहत ना करे के हमसे शादी सही कह हां कहत ना तू ओकर संगे खुश रहबी हां खुश हमने का ए जे तू फोन को के बोला हम साइड में हो जाता नहीं तनी देखे तनी पूछी तो का कहेला बड़ा सारा हम बता दिए वही बोलो फोन लगाओ आज हम एक दे मोबाइल दे आज फोन लगाओ के बोला मोबाइल बोला तू पूछो कर से कि बियाह करी बाबू हम लगाओ लगा जल्दी लगा बताओ हम मरले बे घर भून के धइले बिया हमार दिमाग एकदम गरमा देले बिया फोन लगा लगा हेलो हाँ बोलो कोनी हमें कि हम भौजी देख ले लिया उ लगलिए पूछे पाछे हमसे हम बता देनी हां का कहतला सदिया ना करबा कोनी है ना कि इतना दिन तो बतिया लेला चलो ठीक बा बतिया लेला सदिया ना करबा सदिया शादी हां शादी इतना जल्दी हम करबो काहे हो नहीं शादी ना हम करब काहे आखिर सदिया काहे ना करबा बतिया लेला घूम फिर लेला खा पी लेला ठीक बा सदिया ना करबा ठीक बा लेकिन इतना जल्दी ना तुरंत पहले ही काहे ना कुल बियाह करे के बा पहला ही अब हमको होते ना बानी अरे तो ठीक बा तब समय दो तनी हम परिवार ले अपना समझ लें क्या कि बियाह करके हम लिया के राखब कहां तो के रखबा कहां बतिया से पहले ना सोचला हां अरे बतियाओ के तो सब बतियावता बतीते के मतलब ये भाई तुम सदिया ना करबा अरे हम कहाँ को तनी के ना करब हम कुंवारे थोड़े रहब लेकिन समझ लेबे तो परिवार वासे बाबू माई माना को दिया का ओकर बारे में बतियावल जी आगे लेकिन पहले समझ लेबे दो जब डायरेक्ट कहबू कि बियाह करे तो डायरेक्ट ना बियाह कोली तोड़ देना एकरा मतलब कोहल का चाहता लेकिन सदिया ना करबा तू अब भाई बताओ तू अबे कहतो कि बियाह करे के तो अबे बियाह कैसे करब आखिर में परिवार बा आगे में लिया ही बियाह करके तो आखिर में कहाँ रखब तो के परतिया में रखब कि घरवा मिली तबे रखब तो बतिया ही ना रहत हमसे काहे से कहतला काहे कहतला शादी करे के हम कहते तू तू मना पहले ही काहे ना कहलू कि हम तोसे मोहब्बत करब बियाह करब तब करब क्यों पूछ के करेला काहे काहे ई बतिया तू काहे ना कहलू करबा कि ना करबा ई बताओ बियाह ना हम करब ना करबा ना ना बियाह ना करब जैसे कि हमर बियाह फंस गेल बा ठीक को ले वाला हां बियाह हमर शादी जैसे कि बाबू में हमर बियाह शादी ठीक कर देल बना 3 लाख रुपया एगो अपाची गाड़ी मिलती है एकरा मतलब दहेज के पीछे ना भाई हमरा दहेज थोड़े लेके बा तो बाबू में के लेके बा बाबू माई के लेके बा ठीक हो जाए तो जौन कोइला तो ठीक है कोइला रहे दा ठीक बा हमरा पता नहीं फोन ठीक बा रखो का बतियात रे मना करता माना दे हमार दे हेलो हेलो कौन रे आ गया समझ में देख लो हैं? हेलो यही से कहल जाला कि जानबूझ के कौनो काम करे के हाँ हाँ देख लो मना करो ना हमको समझाओ तो नहीं ऐसे कहत रही ना कहीं समझाओ तो नहीं हम वही कर बतली रे समझाओ तो नहीं कोई घड़ी की देखो हो और तू ना वो लेकर के विश्वास मत करो चुप रहो करे ना समझा के हाँ जनले बुझले कहीं फोन लगा के बतियावे लगे देखो ओका बाबू मैं दहेज देता ना दहेज पैसा नहीं होता समझा देला ना करे के हाँ एक जो करे घर में तो हम दिमाग गरम बा एक भूत कर ना ना दूसर लेके से बियाह हो ना ओकर से बढ़िया होई आजकल के देखा जमाने में चल गेल बेटा कि ये करत ना से लइका बियाह करत ना से पहले शादी करत ना से समझाओ तू समझाओ सुने समझाओ तू अरे सुन तब हमारा बाबा ही चपलावा उठा के पहले कुछ काम करे से पहले ओके सोच विचार लेवे के चाहे कि बाबू माई बान हो कि नहीं अपने से तोनी का कितना प्यार का भूत चढ़ रहा था हैं? अब सोच समझ के कौना काम करी है देख ले ना
यही तरह लड़का जो मानो सो चूतिया बना देना सो लड़के के अपना जाल में फंसा के आ एक बाद केहरो करा छोड़िया सो चल जो घरे जो चल बाबू गोड़ पे गिर गिर गोड़ पे गिर अब आज के बाद ऐसा काम करिए मत तो मारत मारत मुआ देब हम छोड़ हट चल ए चल जो घरे रोला से ए जे कोनो फायदा नहीं के घर लेके जा घर लेके जा बैठो बाबू बताओ हो जाना तलो सोना हम बताओ तनी ई लड़की बाली सब नादान बाली सब हां आउ एही तरह प्यार का जाल प्यार कोइले रहत न स आ लड़किन के फंसा के हां केरो को नहीं खसा छोड़त